राष्ट्रीय बालिका बाल दिवस 2024 तिथि इतिहास आ महत्व। राष्ट्रीय बालिका बाल दिवस हर साल 24 जनवरी के मनावल जाला। ये ऐसन दिन है जब हमनी के अपना बेटी के समर्पित करेनी जा आ समाज में ओ लोग के महत्वपूर्ण भूमिका खातिर सम्मानित करेनी जा। अब की बेर त धूमधाम से मनावल जाई बाकिर अब की बेर अपना रीति रिवाज आ भाषा में समर्पित करब जा। तिथि आ इतिहास। राष्ट्रीय बालिका दिवस के आयोजन महिला अबूरी बाल विकास मंत्रालय के ओर से 2008 में भइल रहे। एक दिन के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 22 जनवरी 2015 के शुरू भइल बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजना के पहला सालगिरह का मौका पर चुनले बाड़न हमनी के एकरा के स्थानीय भाषा अबूरी संस्कृति से जोड़ले बाड़े, जवना के चलते हमनी के लोग के दिल में एकरा के बेहद महत्वपूर्ण बना देले बाड़े। 2024 खातिर का खास बा। हमनी के प्रयास कर रहल बानी जा कि एह राष्ट्रीय बालिका दिवस के एगो खास जगह पर ले आवल जा। हम चाहत बानी कि एह दिन हमनी का अपना बेटी लोग के विज्ञान साहित्य आ कला में प्रगति करे खातिर प्रेरित करी जा। एकरा खातिर हमनी के नेता लोग नया नया योजना आ कार्यक्रम के आयोजन कर रहल बा, जवना से लड़किन के नया क्षेत्र में प्रेरणा मिली। भारत में लड़किन खातिर साइंस, गणित, इंजीनियरिंग आ टेक्नोलॉजी स्टेम शिक्षा के एगो महत्वपूर्ण हिस्सा बन गईल बा। एकर आदान प्रदान वैज्ञानिक आ तकनीकी क्षेत्र में महिला लोग के भागीदारी बढ़ावे के एगो प्रमुख कारण बा। यह लेख में हमनी के भारत में लड़कियन खातिर STEM शिक्षा की स्थिति के विस्तार से चर्चा करब जा, साथ ही एकरा के समर्थन करे खातिर तथ्य आंकड़ा भी करब जा। लेकिन सच्चाई ई बाकी ये मामला में अभी भी बहुत बड़ छलांग के जरूरत बा। यह जरूरत के कुछ आंकड़ा आ तथ्य से समझल जाव। कमी कहाँ बा? भागीदारी। इंजीनियरिंग के स्नातक लोग में लड़की लोग के संख्या मात्र 26% आ कंप्यूटर साइंस से स्नातक लोग में 13% बा। ड्रॉप आउट रेट। हाई स्कूल के बाद STEM से जुड़ल कोर्स में लड़किन के ड्रॉप आउट रेट ज्यादा होखेला। रूढ़िवादिता। समाज में एगो धारणा बा कि STEM लड़कन खातिर अधिका उपयुक्त बा, जवना से लड़कियन के रुचि कम हो जाला। अवसर में असमानता। लड़किन के संसाधन, गुणवत्ता वाला शिक्षक आ रोल मॉडल के पहुंच कम होला। STEM क्षेत्र में लड़कियन के बढ़ावा दिहला से हमनी के समाज के औरी विकसित आ उन्नत बनावे में मदद मिल सकेला। लड़कियन के ओह लोग के रुचि आ क्षमता का हिसाब से STEM क्षेत्र में आगे बढ़े के मौका दिहला से हमनी के समाज एगो नया नजरिया आ विकास का और मजबूत हो सकेला। बाकी काहे जरूरी बा? राष्ट्रीय विकास। महिला के भागीदारी के बिना भारत STEM क्षेत्र में उतना तेजी से प्रगति नहीं खे सकत। आर्थिक समृद्धि। देश के सकल घरेलू उत्पाद में पढ़ल लिखल लड़की के योगदान ज्यादा होखेला। सामाजिक इक्विटी। STEM में महिला के संख्या बढ़ला से एगो समान अबूरी न्यायसंगत समाज बनावे में मदद मिली। का हो रहल बा? सरकारी पहल। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजना जैसन पहल STEM शिक्षा के बढ़ावा दे रहल बा। गैर सरकारी संगठन आ संस्थान। अधिका से अधिका गैर सरकारी संगठन आ शैक्षिक संस्थान STEM में लड़कियन के भागीदारी बढ़ावे के काम कर रहल बाड़ी स। रोल मॉडल। सफल महिला वैज्ञानिक अबूरी उद्यमी लड़किन के प्रेरणा देवे वाली है।